हमनी मन हमार बाटे से एक सामला वेलफेयर तरफ में से हमनी गोटे असमवासी जोहार और धन्यवाद ज्ञापन कराती। और आज सोशल मीडिया या तो संवाद मेल के जरिए हमनी जे हमार दुख, हमनी के जे खूब आयो के हमनी प्रकाश करे हमनी चेष्टा कराती। प्रथमते राउर मान सबे जानला जे 2022 सन के 15 सेप्टेम्बर में आदिवासी शांति चुक्ति সম্পন্ন हुई रहे और इठू একটা ऐतिहासिक चुक्ति रहे और ये ऐतिहासिक चुक्ति में सौ सौ केडर मन के बलिदान है, उमान के अवदान है और उमान के जे पुरियाल गोटे जाइत के अवदान है। और हमनी आशावादी रही जे जखान चुक्तिटा होले, वो चुक्ति में जितना दफा गिला है, क्लोज गिला है, ওটা আখরে আখরে, লাইনে লাইনে পালন हुई करके हमने भाबात रही। किंतु दुर्भाग्यजनक जितना भी हुआ दफा गिला है, वो दफा में से একটা दफा रूपायन हुई रहे। ওটা है के माने आसाम में AWDC अर्थात Adivasi welfare and development council হ'ব লাগে আৰু ওকাৰ में ইতিমধ্যে সরকার ওকে মানে কার্যকরী কায়ে রহে। কিন্তু হুয়া हमनी मान गम पाली जे वो जे AWDC में সর্বমোট 16টা ব্যক্তি से माने गठन कर रहे और हमनी भाबात रही जे ई काउंसिल के माध्यমে हमनी हमार समाजটা মানে আর্থিক দিক में, শিক্ষা দীক্ষা আর অন্যান্য দিক में বহুতখিনি আগবাঢ়ি নেকি, ওরকম একটা हमनी একটা অনুমান রহে। কিন্তু আজ প্রায় মানে একটা কার্যকাল মানে সম্পন্ন হলে আর हमनी कोनो माने दिख नहीं पाती, जेकर चलते हमनी के जितना भी प्राक्तन कैडर मन के बहुत खिनी समस्या है, वो समस्या तो कमे आहे और हमनी एखनो समाधान के रास्ता में आवे के लिए नहीं पाए। और विशेष करके हमनी के जेटा संस्थापन के जे सरकार जे का है, खाली एखान तक माने प्रथम पर्याय के जे संस्थापन होए और जेटा द्वितीय पर्याय के जे संस्थापन, ওটা एखान तक सरकार हमनी के माने गाइड नहीं दे। और हमनी बहुत समय से विभिन्न उपाय বা বিভিন্ন जरिए हमनी ई বিষয়টাকে सरकार के माने घर में माने डिमांड के जरिए या तो मीडिया के जरिए हमनी पहुँचाए के लिए कोशिश कर रही, लेकिन आज तक माने उगला काम कोनो नहीं है। और तृतीयते हमनी मन जाना थी जे हमनी के छोकरा मन के बहुत खिनी केस है अलग अलग थाना में, अलग अलग कोर्ट में और एखनो वो केस दिला माने छोकरा मन के माने एखनो अशांति में आहे और बहुत खिनी छोकरा मन निजर घर परिवार छोड़ के माने বাইরে আহেন। তো এরকম একটা পরিস্থিতি में हमनी के छोकरा मन, हमनी के प्राक्तन केडर मन माने जियातेन और ये समस्या के लेके हमनी के लेके मात माते के लिए डबल इंजन सरकार भी हमनी के साथ नहीं देते और हमनी के যেগুলা काउंसिल के जे मेंबर जेके हमनी सोचत रही जे जेहेतु हमनी उमान केरे रही बा उमान हमनी के होई के हमनी के प्रतिनिधि करा थे, तो हमनी के लेके भाल चिंताधारा करबे नहीं किरकम একটা अनुमान रहे। কিন্তু हमनी देखाती जे उमानो हमनी के लेके বা हमनी के पक्ष में নাইকেন আর আজ এই কথাটা মানে স্পষ্ট হয়ে গেল। এখান নিকট মানে নির্বাচন আহে, এখান हमनी कौन होने जाबो, केकार होने जाबो, हमनी माने ई विषय में हमनी माने सिद्धांत में उपनीत हो गए हमनी के बहुत मुश्किल हो है। तो हमनी असम सरकार के एखनो हमनी अनुरोध कराती, दाबी जानाती जे एखनो दुई একটা दिन है हमनी के जे हम मूल समस्या गिला है छोकरा मन के संस्थापन के लेके, केस के लेके और जेहेतु हमनी बार बार कहा जे AWDC माने সম্প্ৰসাৰণ होए লাগে, जितना हुआ सदस्य के प्रयोजन है अपना होए লাগে और संविधान के भित्ति में वो বস্তুটা কার্যকরী होए লাগে। ওটা हमनी आगो बारंबार प्रेस विवृत्ति जरिए हमनी कहात रही और आज এটাই हमनी খুব মানে প্ৰকাশ কৰাতি যে এই গোটেই বিষয়বস্তুখিনি অসম চৰকাৰে মানে। অলপ গুৰুত্ব সহকাৰে লওক। এই দুইটা দিন है, অন্যথা हमनी গিলা হেৰাই যাবই আৰু हमनिও আমাৰ ছোকৰা মনকে ধাই ৰাখিলে हमनी ক্ষমতা নাইকে। তো মই এহে যিগিলা সমস্যা सोशल मीडिया के जरिए या तो संवाद मेल के जरिए हमने खूब प्रकाश कर। धन्यवाद।